संत समागमे करावे आवडी, धरावे तातडी परमार्थाची. शाबास. अब आप काई सकल पूछा काय तो पूछा का सगळे नाके. हो. निंदा तो नाके, पण आप पुन्हा नावडला धुरी आप नाके लगाओ तो काई हवी. अरे वेगळी रोजे टाइम को छोड दो नी. आदो आदो रे सेवालाल गुरुमा. आदो रे, आदो, आदो रे. आदो, आदो रे बाबालाल गुरुमा. आदो रा. ए, आदो, आदो रे सेवालाल गुरुमा. आदो रा, आदो, आदो. आदो, आदो रे बाबालाल गुरुमा. आदो रा. सेवा भाया, फासा रमरो कोई महाराज। हुई गेले बाई, फासा रमरो छ, अन धुरी राजा नाव अरबी समुद्र माई डगमग, डगमग, डगमग हालरी। हाव, हाव। यात्रा काय देव ते कोनी का? खूप देव हाकारो। 33 कोटी देव रही। देव हाकारो म्हणजे। जमो कोनी। कोनी जमो रे। जना हाक मारो सेवा भाया ना। हाव, मारो। ए सेवा भाया तू मारो छी। हाव, मार समाजाला सेवा भाया। समाजेरो छी। कोण हाकारो? बाबा। समाज के लागो। समाज, समाज। सारी कुटुंब परिवार नावेम छ। देख, देख, देख। हो। हाव। अन नाव जर डूब जाय ना, सारी कुटुंब मर जाय वाळो। शेक मर जाय बापू। हा। हाव। बचानी हमेन। बचाव। और सब संत केला। हाव, हाव। मारी तो त्यासी, ते नाव भुलासी। श्रद्धा रखावं लागस। भाव रखावं लागस। भाव रखावं लागस। विश्वास आव। सुके भाकावं लागस। सुके भाका, सुके भाका। आपण जसे कांदा रोपण करून घर में काही रे? हाक मारा। आपल्या इथे लागत नाही। हा? आता काय उगाई? हेच कोणी? मेरा सुके मग कोनी? हा। दुःख पडगो तो? दुःख पडगो हाकारायची। हाकारायची। म्हणजे वर म्हणजे हुशारी। बायाचं नाही। हो? आणि सुके भाकार। जना सेवा भाया तार कना अवतार। असं भगवान गुरु दीनदयाळू छ। हा, हा। अंतर्यामी छ। अरे भाई, सेवा भाया, हा। जसं परथाई शेष फणी कोठानेलो। हा। जसं परथाई कोठानेलो। शेष फणी कोठायस। वा, वा। तसं सेवा भाया। हा। रामराव बापू समाजेर बोजा वठायस। वठाय रे, वठाय। हा? हा। हा, वठाय काढी ना। हा। ते समाजेर दुःख आणि सुखेरो साई होतं, साई। असं भगवान आपल्या समाजेर हा, हा। समाज से आपण काय छे? कोई फुकट जने माया से हातेर माई। शेतारी पडी के जाय तर लाग रे भाई बाबू। सतवांग जंगले मातारो सजन रे। राजा जंगले मातारो नीरा। सत्यवान राजा। वो जत्री विषय होती गोविंद महाराज, तार सरीको खोस लिलो। अब पोसणे वाले नाही। हो। गरिबी हरा नाकी। हराई, हराई। भजने बाबत, हो। उत्तम बंधू जाधव, राहणार दुधाळा तांडा, येरसामती 101 रुपया सप्रेम मार खातेम नाक दिनोच मार। सत्यवान जंगले माता। जंगलेम चलेगो। हाव, हाव। अन जंगलेम जायेर बादेर माई लकडी तोड। तोड। पण याडी बापेर सेवा। हाव, हाव, हाव। हाव। हमार हमार बाबू महाराज केला, याडी बापेर सेवा करो। करो, करो। अरे आबेर तो बाल बच्चा याडी बाप तो पठावा। अरे सेवा के पर आता लढाई करना की हो। हाव। है ना? हाव। याडी याडी बाप घरे जा सुखे माथा। आबे कधी मधी लाभ मान लागे माथा। याडी याडी बाप घरे जा सुखे माथा। कधी मधी लाभ लागे माथा। याडी याडी बाप घरे जा सुखे माथा। कधी मधी लागावं लागे माथा। जे याडी बाप सुखेम गरीबी आहे, असे कती मती लाग। कती मती लाखेम छे कधी। लाखेम छे ना? हाव। हो। देख। आबेर जमानेम छेनी। छेनी, छेनी। कोई भिया? कुनूर सर वृद्धाश्रम खोलना के। अरे कलियुग छे रे। हाव रे। हाय कलियुग। हाव, हाव। अब शास्त्र तो केरोच कलियुग काई जवानी मा आव जाय। अबे ताई ठीक छे, पण हम आपणे काई बच केलो आपणे वाला। आपणे ती अंग। हाव। काई बी एक येत नाही। काई वेळ लागेल। ये याडी बाप घरे जा। माती लागावं लागे माता। सुखे माता, कधी माती लागावं लागे माता। याडी बाप देव, याडी देव। देव छे। अरे खावा जण खरा आहे। खावा। कना? आप खरावनी। खरावनी। खरावनी खालो। ये पटकावाळे खरावनी। चक्कर मार। कना? अरे से इंद्रिय बंद काई पड जाव। इंद्रिय बंद पड जाव। मार हाते मार मार कर दी। कना की हा, से तुम्हारी याडी खराब। खराब, खराब। तुम्हारे घर संभाळत रे। तुम्हारे घर संभाळे, तुम्हारे औलादे सुख मिळे, तुम वाह, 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 वाह। याडी बाबा घरे जा सुखे माता। माती, माती, लागे माता। याडी बाबा घरे जा सुखे माता। कधी माती दिसावं लागे माता। सेवा करना। कधी माती दिसावं लागे माता। कधी माती दिसावं लागे माता। श्रावण किदो। किदो? कत किदो? घरती याडी बापेन कासीन लेगो। लेगो रे, लेगो। कांदे पर लेलो। हाव। रात अंधारी जाव, तावडे नाही के लागो, मारी याडी बापेन तकलीफ ये। देख, देख, देख। करतानी ना। रात चांदणी देख करतानी निकळो। निकळो। हाव, हाव। पण कर्मेर गती न्यारी। हाव। सचिन महाराज काई केरी अक्कल बिचारी। काई केरी अक्कल। हाव, हाव। रात कोई बाबा। काई ना। बाबू, हो। आंग लेगो, याडी बापेन तरस लागी। लागी, लागी। अरे ते दिनो पण मामा श्रावण, दशरथ। हा, हा। जपन बेटो तोड केला। पाप करे सही संतती वेई। हाव। रात्री मारा आवाज हे केला, एक पाप कोण लागू केला? हाव। आता तर त्याने एक पाप केलं। केलं। पण एक पाप माहित, तीन खून करना। खलास। एके माप डायर माहित? तीन। तीन खून मारो। हाव, हाव। बाळ श्रावण बी मार नाको। याडी बाप बी मार नाको। याडी बाप बी मार, बाळ श्रावण, श्रावण। हाव, हाव। एक काही सेवा। कोणी? दादा घुंगरारो झुमको। वा, वा। दादा घुंगरारो झुमको। ए, देख, देख। हो। हो। 10, 10। झुमको। 10 घुंगरारो झुमको। अच्छा, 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 अच्छा। ये याडीरो करो। देख। हो। हो। चक्री बसा तीन जागा छोन। वाह। 10 इंद्रे बेसावस। हावनी। 10 हवा पे जावस। बेसच, बेसच। 10 दये पे जावस। हावनी। ये तीन अवस्था छ। वाह। पण एमाई ध्यान याडीरो। हो। पेलो एक घुंगरा करो। जो। 10 घुंगरारो झुमको बाई रे। 10 घुंगरारो झुमको बाई रे। दी हवा कळगी समज। कळगी, कळगी। किंवा दी इंद्रे चले। चले गे बा। हो। हो। किंवा दी दहे गमा पर कळगे। हा, हा। ना आठ रेगे। आठ रेगे। हे रेगे याडी। हो। एक तर तारोई गळेवाळ। हा, काई गळे शेरेवाळ छ। गळेवाळ छ। उजगती वाळ छ। उजगती वाळ। मारेवाळ छ, चुरेवाळ छ। मग पण या, याडी हमारी 104 वय छ। वा, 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 वा। कतरा? 4। वय ते काम कोई के काय दूर छ कर? आपण 70 वरच छ। 70? हो। और 50 मायनस तमार तिकीट फाटेवाळ छ। 104 वर्ष म्हणजे ओळखेच, काहीतरी वर धर्म बी आहे, वा, वा, वा। काहीतरी वर पुण्य बी आहे, काहीतरी भाग्य बी आहे। काहीतरी वर भाग्य बी आहे। वा, वा, वा। करता याडी आबे ताणी बची छ। शाबास। थोडी काही? हा, वा, वा। आपल्याला 40-50 आहे। हा, हा। तिशेम जारे। तिशेम कधी कधी। कधी कधी तिशेम रोडेर जारे। हा, हा। जे व्यसन मुक्ती येईनी। जको। जे व्यसन खराब छ। तो घरे नाही, रोडे के तो घरे नाही यो। घरे होतो कोनी आरे। काय कर भरोसो छेनी। काय भरोसो छ? छेनी। पण आता आपण जावा छेनी, आपण जावा। छेनी। मारो पति मना दे दे महादेवा। मारो पति मना दे दे हो, मारो पति मना दे दे महादेवा। मारो पति मना दे बाबा। सत्य पतिव्रता, तिची देवावरी सत्ता। यमराजा सत्यराजा झल्ले के सत्यवानेना। हा, हा। जना बाई यमेन लार लागली। देख रे। अरे, याडी यम लेगे। लेगे, लेगे। यम लेगो? यम। यम लेगे। हा। कोई गे काई ओर सोबत? कोनी गे। का कोनी गे? काई मालम। सत्यवाने सोबत, हा। ओर धर्मपत्नी चलेगी। ओर सोबत जाय। सोबत गी। आणि यमेन के मार पती मन द केला। जा, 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 जा। जत्ताई मार पती देसनी। वतेर मातेती जाऊनी। माते ताई जावा दे। हा, रामा किशन जाधव राणा काठोडा तांडा, हे हमार बंधू सामुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। मारो पति मना दे दे, मारो पति मना दे दे, मारो पति मना दे दे, मारो पति मना दे दे। सुभाष गोपी जाधव, राहणार संगानाईक तांडा, हा हमारे सरपंच सामुती 101 रुपया सप्रेम भेट। मारो पति मना दे दे। जायगी। वा, वा, वा। तो जीव आत्मा ओर हातेम छ। खरेच। आपण विषय खूपच काही मोठो छ। हे गायन काही आपण वेळ छेनी, आपण वेळ बंधन छ। हा, हा, हा। आपण आता कार्यक्रम स्टॉप करता। शाबास। आणि अब हमें भी चान्स दे दो, आप घरे जाए। हा।